मंतरिया कुर्सी धइले बा पे परवाली कइले बा नुकरिया आवत नइखे और बेटा लाठी कइले धर्मेंद्र प्रधान रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे। जनता के फीस धइले बा पे परवाली कइले बा मंतरिया कुर्सी धइले बा पे परवाली कइले बा नुकरिया आवत नइखे और बेटा लाठी कइले तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे। अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? मंतरिया कुर्सी धइले बा पे परवाली कइले बा नुकरिया आवत नइखे और बेटा लाठी कइले आज के लिए फिलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ।